उठ गे भाई ह। ए दे, गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग की दे। नवा सगा, संगवारी हो, नवा सगा। संगवारी हो, गुड मॉर्निंग। ए संगवारी हो। जय जोहार। ये दादा, कइसे हे, चुपचाप हे का? ये, देख ने, देख ना, एक हाँसी देख बे, कइसे हाँसी, ये हाँस देथे, मुच मुच ले करी, मुच मुच ले। तो संगवारी हो, हमर घर सगा हे संगवारी हो, हमर घर सगा हे और मिलात हन आप मन से। और वइसे तो जान रहे हो कोन सगा हे, लेकिन मैं बताहूँ कि का लगथे हमर, है ना? और अतके बड़ नानकन बाबू आहे, अतके बड़ नानकन बाबू आहे संगवारी हो। तो मैं बोले नहीं आप मन ला राम राम जय जोहार। संगवारी हो, राम राम जय जोहार। राम राम जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। संगवारी हो, कल के जइसे ही ब्लॉग शुरू होए, देख ना, ये दे, सूरज उए नहीं, अभी लाल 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 होए, थोड़ा थोड़ा ललिया गे हे। और आजकल चिरई मन शांत हे संगवारी हो, एकदम काहीं नहीं बोले। यहाँ देख खोंदरा बना हे डूडी ठा, लेकिन फिलहाल अभी शांत हे। सुबह की शुरुआत कुछ ऐसे होथे संगवारी हो। यही फूल, ये देख फूल के संगवारी हो, मस्त सादा। ये रात कन फूले हे और यहाँ बाकी दिन के हरे तो लाल हे। तो ऐसे कुछ हवे संगवारी हो, मिनी गार्डन हमर। और अभी चाय नहीं होए संगवारी हो, ये ना का चाय का। और हमर बछरू संगवारी हो, देख कितना मस्त, ये फुग्गू के संगवारी। और गोबर कचरा नहीं होए संगवारी हो, बाकी चट कर रहे पैरा ल पूरा रात भर के। कइसे फूक दी? मैं अभी पट कर दे। देन चाय देन ता। दहा ना, बनात हूँ गरम गरम। जी, तो संगवारी मन ला। हाँ। अउ कइसे स्कूल में का का पढ़े फुग्गू? स्कूल में? अउ? हाँ। हाँ। उनके एड़ी के, ऐना के, ओखली के। तो संगवारी हो, ये अभी 2.5 साल के हे और कभी-कभी जाथे स्कूल और घर में एकर दादा पढ़ाथे रात रात के ना, तो थोड़ा बहुत आ जाथे अपन तरफ से। और गिनती कतका तक के आथे बता दे तो, गिनती कतका तक के आथे? 5 तक के? 5। लेकिन तो गिन गिन। हाँ। 6 एक बार, 6। कस के, कस के कहि त सुन। 12, 13, 15। 16। तो संगवारी हो, एकर गिनती होथे 12, 13, 14 से। 1, 2, 1, 1, हाँ, 5 से शुरुआत होथे, 1, 2 नहीं जाना है। 5 के बाद सीधा 11, 12, 13 और 15। और चाय पी रहे मोर बेटी फुग्गू। चल ना, भाई ल बला तो कहा, चाय कर भाई ल बला कर। हाँ, चल, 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 भाई ल बला के लाबो, नवा सगा ल बला के लाबो। चल भाई, बिस्कुट खाबो। तो संगवारी हो, हमन भाई ल बुलाए जात हन। ए दे उठ गे भाई ह, ए दे, गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग की दे। नवा सगा, संगवारी हो, नवा सगा। दिखा ना, मुंह पोछेंगे। वो देखना दीदी अभी। देख तो दीदी, चल, चल, चल चाय पीबे, चल। चल चाय पीबे, टोस्ट खाबे, लाए हे तोर बर, ठीक। तो संगवारी मोर, सुबह सुबह ले ब्लॉगिंग करत हो ना, तुमन देखो नहीं गा, संगवारी हे मोर सब्सक्राइबर हरे, और ये मोर साढ़ू भाई हरे, और ये मोर साली हरे संगवारी हो। इमन ह छट्ठी मनाय ला आय रहिस ना, तो हमर कोती आए हे, नवागढ़ आय रहिस हे, और तो रात कर मैं ला हूँ संगवारी हो, कुकरी उकरी खवाए हे। मजाक करत हूँ संगवारी हो, कोई कोई चलिस हे। और फिलहाल अभी चाय पीबो। तो संगवारी हो, फुग्गी मन कइसे बैठे देख ना, दोनों जने। कइसे हे वंश? हैं? लाइट बरत का? तो संगवारी हो, इधर सुबह सुबह चलत हे टोस्ट और बिस्कुट और चाय। हल्दी नहीं डाले का चाय में का? अम्मा डाली, उसको मैं नहीं डाली। जा, डाले रहिथे। डाले थोड़ा सा। और संगवारी हो, आज ना सगा मन खाही रखिया बरी। रखिया बरी आलू। फुग्गू, कहाँ चघ गे हस? हैं? देला देख तो। खुश हे एकदम। गाड़ी देखे हो तो भाई, हाथ थोड़ा सा निकल जाते। तो संगवारी हो, अभी हमन जाथन बियारा, एक घर के धान हरे और ये धान जाथे सोसाइटी। संगवारी हो, ये हरे दइहान हमर गांव के, हमर गरुवा इहाँ आथे संगवारी हो। कैसे यार? अब कामा लगवा रहे माथा म जी? बस, बस। जान दे, जान दे। काट ले, काट ले। काट ले, काट ले। का हो पुगो? यार बिचारी रुआत हे, लाई देला पुगिला। आ बेटी, आजा बेटी। आजा लाला। कोन रोइस पुगो? कोन रोवाथे? कोन रोवाथे? कोन रोवाथे बेटी? वो चाचा गंदा हे वो। चाचा गंदा हे बेटा। चुप बेटी, चुप, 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 चुप। ये दे धान भरबो, दे धान ला भरबो बेटी दिला। एला भरबो, एमा भरबो, एमा। एमा भरबो बेटी। ते कामा बैठबे? ए, ऊपर में बैठबे? अंदर में बैठबो, अंदर में। गाड़ी के अंदर में, ठीक है। तो संगवारी हो, भरा गे हमर गाड़ी, ए मेर जतना रहिस हे तेन सब, और हमन हो गए खाली। ए, स्टेपनी का है? ऊपर में बैठबे, ऊपर में। हैं? ट्रैक्टर लाबो? हव। अब भारी बैठे जी तुमन ह जी। हैं? घाम तापत हव का? फोन कर लेबे। तो संगवारी हो, मैं नहीं जाता हूँ, भाई मन हे अउ पापा हे, दो झने भाई हे अउ पापा हे, और मोर जरूरत नहीं है, तेकर सेती नहीं जाता हूँ मैं। चल कति जाबो, कति जाबो। तो संगवारी, अभी हमन सुबह सुबह मॉर्निंग वॉक में निकले हन। एती नज़ारा देखा था, कितना अच्छा है, तालाब में रोड और एती भी तालाब है संगवारी। हम पिछले साल गोदी चले रहिस हे, तो तालाब बन गे हे। वाहन चलाते समय कृपया हेलमेट पहने। संगवारी, बहुत जरूरी है हेलमेट पहनना। बर मन कतका बड़ बाढ़ गे, नान नान रिहिस मन। तो संगवारी हो, सुबह सुबह होए हे, मतलब सुबह बहुत टाइम हो गए है, लगभग 9 बजे है और थोड़ा भूख लगत रहिस त रोटी खाबो मन ह। डुबाबे, देख जरत हे, रुक रुक, ले ले दे, ये फुग्गू। तो संगवारी हो, अभी होए 12 बजे हे अभी। अरे हाँसत हे का और बताऊँ कि अभी कुछ कुछ अच्छा अच्छा बात बोले हन, ओला ना, मतलब रिकॉर्डिंग नहीं होत रहिस हे, तब बोल परेन। तो ऐसे ऐसे कुछ रहा संगवारी हो। तो संगवारी हो, अभी मन जात हे घर, अभी बजे 12, 12:30 कुछ होत हे। और यहाँ से पकड़ही बस, नानघाट निकलही। और संगवारी हो, स्पेशल गेस्ट है, काबर ये कहाँ, मन कहाँ के पता है, एक झन सिंगर हवय। कौन सा सिंगर, नाम का है ओकर? मनोज बंजारे। संगवारी हो, मनोज बंजारे नाम है ओकर। और ओकरे गांव खरा है, अड़ोसी पड़ोसी है, हमर साढ़ू भैया है। और मतलब एक ठी गाना गाय रहिस हे, मैं रहिथौं कातल बोर्ड म, पैरी बाजे तोर गोड़ म, ऐसे करके, तो वहीं के हरे संगवारी हो, स्पेशल गांव से हरे। ठीक है संगवारी हो, तो इमन अभी घर जात हे, तैयार हो गए हवय। ये देख, बैग वैग निकल गए एकर। लेन गा, बाय बाय की ना गा। लेन तोर बहिनी वाला बाय बाय की ना गा। चलो, चल फुग्गू, चलो छोड़े जाबे सगा मन ला। चलो। चला। नन बाय कहि ना गा, बाय कहि ना। वेट करत रहेन बस के, ए मेर, अउ बस आने वाला हे। अउ ये दे पोंपी पोंपी करत। फुग्गू, मैं जात हों फुग्गू। बाय कहि दे। जाबे? चला, आजा, आजा। हैं? ए मन तरेंगा नहीं जाए? कातल बोड़। हाँ। ओ पार जाए लगी। चप्पल भुलात का? ले। बाय कहि दे, बाय। बाय फुग्गू। हैं? कामा के हे? ओ, गोटी में। तो संगवारी हो, सगा मन चल दिस अउ हमन भी जाथन घर। फुग्गू साथ में। हमें बिछल गेन ना, तेला पूछत हे कामा बिछल दिस, कइसे करके ना फुग्गू। घर पहुंच गेन अउ फुग्गी ला नींद लगत हे, हन फुग्गू? चीट पोट नहीं करत हे, ए सो गे हे, सो आए लगा। हाँ बेटा। हाँ, सो आ। सोही हे, सोए नहीं हे। छोड़े।